लगथे कि बाबूजी मोर इंतजार करत करत थक गे अउ थक के खेत के पार म बइठे आराम करत हे। चलथों, आवाज लगाथों बाबूजी ला। बाबूजी, बाबूजी, ओ बाबूजी! अरे, आज अइसे बाबूजी ला हो का गे? अइसे लगथे कि बाबूजी कोई गहरी सोच में डूबे हे। पर कोई बात नहीं संगवारी, अरे पास में जाकर देखों कि बाबूजी करत का हे। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह दीपक। ते आ गे बेटा, बने बने लाला, बने बने बेटा, बने बने दीपक। हाँ बाबूजी, मैं बने बने हों बाबूजी। हाँ। लेकिन तोला मोर से का काम आ गे कि पटेल काका के हाथ ले फोन लगा के घर बुला हस? दीपक। हाँ। का बतावं बेटा, लकड़ी घुना ल दुनिया देखथे बेटा, ए मानव तन के घुना ल कोई नहीं देखे दीपक। सही बात हे बाबूजी। दीपक। हाँ। मैं काम करथों ते जानथस बेटा। बाबूजी, अरे जब मैं छोटे रहेंव तब से ते ठाकुर के घर में काम करत हस, अरे ओला मैं नहीं जानों बाबूजी? मार पीट के निकाल दे बेटा। मार पीट के निकाल दे? हाँ लाला। अइसे का बात बर बाबूजी? चोरी के इल्जाम लगा के मार पीट के निकाल दे। बाबूजी, तैं अउ चोरी, अरे काबर मजाक करथस बाबूजी? मजाक नहीं करों बेटा। त तैं सही में चोरी करे हस? नहीं लाला। वास्तविक में तैं चोरी करे हस? नहीं बेटा। अरे चोरी तैं नहीं त मैं करे हों? नहीं, नहीं लाला। वाह, एकर मतलब आज तक के तैं मोला चोरी कर करके पढ़ा हस? नहीं बेटा। वाह बाबूजी, अरे इला कहते रहते कि बेटा आज तोला पढ़ाए के मोर पास में शक्ति नहीं हे। अरे मैं पढ़ाई ला छोड़ देतेंव बाबूजी। नहीं दीपक। लेकिन आज तैं मोला चोरी कर करके पढ़ा हस। नहीं लाला। अरे तोर जइसे बाबूजी ला तो धिक्कार हे। आज तैं मोला काबर धिक्कारत हस लाला? बलवंत ठाकुर लात मार के धिक्कार के निकाले हे दीपक। मत ठुकरा बेटा, मत ठुकरा लाला, मत ठुकरा बेटा। बाबूजी, अरे इही ला कहि दे रहते कि बेटा, अरे आज तक के ना तो मैं माँ के मुख ला नहीं देखे रहेंव। अरे जब तक आज तक के तोला जानत रहेंव, माँ बाप के सम्मान जानत रहेंव बाबूजी। हाँ बेटा। पर आज तैं कोई गली, कोई मोहल्ला, कोई चौक में मोला मुख दिखाए के काबिल नहीं छोड़े। अरे सोच, सोच, काली बर गली में निकलहूं, लोगन देख के कही, "वही दे, चोर के बेटा आवत हे।" अरे मोर आत्मा ला कइसे लागही सोचे हस? नहीं दीपक। अरे तोर जइसे बाबूजी ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जा। हाँ, अउ एक बात कान दे के सुन ले बाबूजी, आज के बाद तोर मोर रिश्ता खतम। धूप का या छाँव का हँव लाला, आगी के तारा, आगी कीरा मोर एक झन बेटा दीपक। आज मोर बात में तोला कोई विश्वास नहीं हे लाला। लाला रे, आज तो नाम के कसम खा के जाके आत्महत्या कर। नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, मोर से गलती होगे बाबूजी, तैं मोला माफी दे दे बाबूजी। खुश रह बेटा। बाबूजी। हाँ लाला। त तैं सही में चोरी नहीं करे हस? नहीं बेटा। कोई बात नहीं हे बाबूजी, जब तैं चोरी नहीं करे हस, ते महूं तोर बेटा, अरे आज तोर चरण के कसम खा के कहत हों, जब तक कि असली चोर के पता नहीं लगाहूं, अरे दूध के दूध अउ पानी के पानी नहीं करहूं, ये घर में दोबारा आंव नहीं बाबू। नहीं बेटा, नहीं लाला, नहीं बेटा। बलवंती के नाम सुनकर ये भर कमंडर रथे लाला। नहीं बाबूजी। मत जा बेटा, मत जा लाला, मत जा बेटा। तन के राहत ले बेटा। आज भी का करबा कमाए हो लाला। ऐसे मत बोल बाबूजी। हर कमाए रे लाला। माटी के करजा चुकाना। ये मोर लाला, माटी के करजा चुकाना। तन के राहत ले बेटा, तैं हर कमाबे रे लाला, माटी के करजा चुकाना। हे मोरे लाला, माटी के करजा चुकाना। हाँ बाबूजी। मोर सेवा बजइया एक ठन हवस लाला। मोर सेवा ल बजा लेबे बेटा, मोर सेवा ल बजा लेबे लाला, मोर सेवा ल बजा लेबे बेटा। बाबूजी। हाँ लाला। ते फिकर मत कर। आज के बाद तोला काकरो अंगना, काकरो दुआरी में जाके काम करे के कोई जरूरत नहीं हे बाबूजी। हाँ बेटा। आज ये तोर बेटा कमाए के लायक हो गे हे। हाँ। मैं तोला कमा कमा के पोस लूहूँ बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। चल घर जाबो। चल लाला, चल बेटा। चोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे गा। चोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे गा। इस धरती में मेहनत करबो, इस धरती में मेहनत करबो, जनम जनम के साथी ना। चोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे ना। चोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे ना। ए बसे। हाँ, मलिक। अरे, बहुत ही मजा है रे। अरे, इतना मजा आया, इतना मजा आया, मलिक। अच्छा। अब्बड़ ढोल खाया। ये कैसा ढोल है? मैं असने खाथों तब बने लागथे। ऐसे का? मुंशी, हम दोनों तो मजे मजे में हन, लेकिन घर में तो ठकुराइन हे कि नहीं, पता लगा तो मुंशी। ठीक है मलिक, ये ठकुराइन, वो। का हो गे रे? ठाकुर बलाथे। ठाकुर बलाथे, का हो गे ठाकुर, काबर बलाथव वो? अरे वो ठकुराइन, हाँ? ज्योति बेटी हे कहाँ हे? लइका के बात के मानी। हाँ। वो अपन संगी साथी मन संग घूमे बर गे हावे वो। ऐसे? हाँ। तब बुला के ले आ ठकुराइन। ठीक है मालिक, मैं बुला के ले आथों। तेकर ईमान से मैं अपन संगी साथी मन संग गे हे वो। काकर घर बैठे हे, काकर घर नहीं, के घर ल मैं घर घर खोजहूँ दाई। तेकर ले, ये चौक में खड़े होके मैं आवाज लगाथों वो। आइए ज्योति, आइए ज्योति, आइए बेटी आवो। Oh my God! ये दाई वो, हाय, असने पटक बाबा। कस रे हरामखोर, अत्ती बर रास्ता में तोर आँखी नहीं दिखत रे। वाह रे बेवकूफ मारथस। नहीं, मैं तोला चांट खवाहूँ, चांट। वाह रे अंधरा, नहीं दिखत चश्मा लगा ले पागल। तेरे कहाँ के बोटरी? वाह रे बोटर रे, मैं छोटा घोलहन ना पेटला। आई, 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 ते मुंशी अस का री। आई, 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 ते ठाकुर के पिला अस का वो? वाह मुंशी, नानचुक रही तब के तोला देखे रहे हूँ री। तहन कैसे कर रहे हो? तोर मेछा नहीं आ रिसे। मैं नानचुक रहे हूँ? हाँ। तब मोर में मेछा नहीं आ रिसे। ता? ये बताओ, हाँ री। मैं नानचुक रहे हूँ नहीं? हाँ। तहन चड्डी पहरे हो कि नहीं पहरे हो? वाह मुंशी, मजाक करथस का? चल, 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 तोर माँ बलाथे। ले चल री। कस रे, दुनिया आगू तो ते परुष परुष रे। ए, आगू भीतर ने छपा दाऊ का? छपा दाऊ का कही आऊ? ज्योति बेटी। हाँ, माँ। ते कहाँ गे रे बेटी? मैं मोर सहेली मन संग घूमे बर गे रहेंव, माँ। ज्योति बेटी, ज्यादा घूमे फिरे तोर बाबूजी पसंद नहीं करे बेटी। चल अंदर से चल ना। हाँ, माँ। आई सुनथस वो, लइका आगे वो। का हो गे मुंशी, काला देखत, का हो गे रे? तेहन लइका आगे कि कहे नहीं? तहन देखत रहे वो। मोर ज्योति बेटी आगे ऐसे कहा थो रे? तब ओसने निकलते वो दुख ही। पाँव परथों बाबूजी। खुश रहो बेटी। ज्योति, हाँ? ते कहाँ चले गे रे बेटा? मैं मोर सहेली मन संग घूमे बर गे रहेंव बाबूजी। अरे वाह ज्योति, ते घूम घूम के सारी समय ला व्यर्थ करथस बेटी। अभी ते परीक्षा के टाइम हे, अगर ते परीक्षा में नहीं बैठत हस, तोर साल भर की मेहनत पानी में बहा जाही बेटा। नहीं बाबूजी, आज रायपुर जाहूँ बाबूजी परीक्षा देवे बर। ऐसे? हाँ। तो ठीक है ज्योति, ते जाए के तैयारी लगा ले। सुनत हस बाबूजी? हाँ। मैं इतना तो रायपुर जात हूँ, फिर मोला पैसा की जरूरत है बाबूजी। पैसा की जरूरत है? हाँ। ज्योति, हमर घर में बहुत बड़ा अनहोनी होगे बेटा। अनहोनी होगे? हाँ। का होगे बाबूजी? हमर घर से पैसा चोरी होगे ज्योति, तभी मोर पास पैसा नहीं है बेटी। पैसा चोरी होगे? हाँ। ले ठीक है बाबूजी, जब पैसा होही तब भेज देबे। ज्योति। हाँ। एक दो दिन के बाद मुंशी के हाथ से तोर पास जरूर पैसा भेजवा देहूँ बेटा। ले ठीक है बाबूजी। जल्दी से तैयार हो जा फिर। अरे वाह ठकराइन। का होगे ठाकुर? ज्योति बेटी स्कूल जाथे पढ़ाई के बर, तो ओकर जाए के बंदोबस्त लगा दे। मैं तैयारी करत हूँ वो। अरे ओ मसे। हाँ मालिक। ज्योति बेटी स्कूल जाथे पढ़ाई के बर, तो ऐसा करना, बस स्टॉप में बस बिठा देना। ठीक है मालिक। अरे एकाध अच्छा से काम करने वाले नौकर मिल जाए, तो नौकर भी साथ में लेके आ जाना मुंशी। ठीक है मालिक। जाओ फिर जल्दी से तैयारी हो जाओ। ज्योति बेटी। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ। ते रायपुर शहर में पढ़े बर जात हस ना? हाँ माँ। देख बेटी, ये बैग में तोर कपड़ा मन ला पैक करे हंव बेटी। हाँ। अउ ये बैग में तोर मेकअप का सामान ला रखे हंव ज्योति। ज्योति, रायपुर शहर में एकदम मन लगा के पढ़बे बेटी ना। हाँ माँ। ज्योति, रही बात पैसा की, मैं मुरली झा भेजा दे बेटी, ते मन लगा के पढ़बे ना। बाय बाय। बाय बेटी। कइसे कथस रे मुंशी? त कइसे करों? चल ना। कहाँ? रायपुर में छोड़े बर। अरे चल, चल, चल। ए मुंशी, अब गाड़ी कहाँ हे रे? अरे, मैं चक्का भुला गे हंव। चक्का नहीं रे, चाबी चला। ले चालू कर ना रे। धर हैंडल ला। मोला त नइ आय। त मोला चिंता हे, तोला चिंता हे? वाह रे। अउ वाह रे, चलो बैठो। बैठो वो। हव रे। कइसे नइ जनाय वो? वाह, चालू करबे तब तो जनही रे। चालू करहूँ तब जनही। त? त चालू करो। हव रे। चल बैठ। बैठो वो। हव रे। चालू करो। चालू कर ना। कस रे मुंशी, ते मोर हाथ गोड़ टोरबे तइसे लागत रे। त का मोर गाड़ी ला धक्का प्लेट समझे हस? अच्छा। आज तक मैं दुनिया में देखे हंव। हाँ। बिचारी माईलोगन मन बने से कंगू करके बइठथे। अच्छा। तोर सरी सरिया के नइ बइठे। अब गिर जाहूं त? अरे बाबा, जेन मैं किक मारत हंव, तेन सरिया के बइठे पड़ही न, कइसे करही? अरे। चलो बैठो। बैठे हो? हव रे। चालू करो। चालू कर ना। थोड़ा चोक ला उठाबे ना। अरे। अब गाड़ी उतर जा का? त चालू करबे तब तो बैठहूं मुंशी। अरे बाबा। हाँ? मेरा गाड़ी ऐसा है। कइसे हे? जब तक लोडिंग नहीं रहता, स्टार्ट नहीं होता। अइसे का? ले चल रे। थोड़ा चिपक के बैठ ना वो। वाह रे। अरे पोटार के बैठ ना वो। मोला अच्छा नइ लागे रे मुंशी। अरे बाबा, पोटार के बैठे से पेट्रोल के बचत होथे। हाँ। हमरे पेट्रोल बाँचही का? ले रे मुंशी। ए, जज्बा! अपनेच पोटार के बैठ कथे। तो क्या घस्सा के टेकोगे? वाह रे। नानचुक माछी पोंडा भी नहीं रखते का? ए वो। का ये? इरा ना तो। का होगे? अब ते कहाँ जात हस? मैं तो रायपुर जात हूँ। हाँ, वो रायपुर में नवा नवा गाय निकले कथे। गाय नहीं रे मुंशी, गायक कथे रे। गायक रे रेमटी। वाह रे। ले ले, का था सुनाओ ना, मेरे को एकदम शौक लग रहा है। शौक लगत हे? तो? ले त सुन रे मुंशी। मेरे सपनों का वो। फटाफट। फटाफट गुल गुल का, फटाफट गुल गुल का, फटाफट गुल गुल का। मुंशी, हटा सावन की घटा कथे रे। वाह, वइसने कथे कि हम कहे हन। अच्छा। हमको भी आता है वो। ले त सुना ना रे। जब हमारे जमाने में हीरो रहता था ना, हाँ। ए सलमान खान, ओनी कपूर, हाँ। अच्छा अच्छा हीरोइन पटाता था। अच्छा। तब मैं क्या करता था मालूम है? कैसे? ये बोरित के ना, हाँ। पूरा खसवाहा डोकरा लोगों को ठसाता था। और कैसे ठसाता था मालूम है? कैसे? जब मैं चलता था ना, हाँ। तो मेरे चाल को देखकर अच्छा अच्छा डोकरा लोग पट जाते थे। अच्छा, त कैसे चलथस रे मुंशी? तो तू मेरा चाल देखेगी? हाँ, देखूंगी। तू मेरा चाल देखेगी? हाँ। भगवान की कसम, जिस दिन अगर तू मेरा चाल देखेगी ना, हाँ। अभी सरकारी मुर्गी सरी एक मुक्का फड़फड़ा जाएगी। कैसा चलता था मालूम है? कैसी? फिर कौन सा गाना गाता था? कौन सी? मेरे चैन मैंने था घुंघरा, वो पीछे बटन लगा लो। मेरे चैन मैंने था घुंघरा, वो पीछे बटन लगा लो। मेरे चैन मैंने था घुंघरा, वो पीछे बटन लगा लो, वो पीछे, वो बटन लगा लो। खजवाओ। मेरे नैना, मेरे नैना। सजना, मेरी सजना, मेरी सजना की डाली बिछा। तुलसी, कजरारी, कजरारी मेरी कारे कारे नैना कहिथे। अब मैं खजुवावों, खजुवावों। एक दिन की बात है। हाँ रे। अउ अंधियारी रात है। हाँ। हम डोकरी डोकरा सूते थे। हाँ। अलग अलग खटिया में भाई। अइसे का? फिर मेरे डोकरी ने कहा, का कहा? ये डोकरा, डोकरा, डोकरा। हाँ रे। अब मोर तीर में आ तो। अच्छा। हमर खटिया में का हे रे? अब्बड़ हे ढेकना। अच्छा। महाराज। डोकरा मारे पटा पटा पटा, हमर खटिया के हवे ठिकाना। डोकरा मारे पटा पटा पटा। का होगे मुंशी? का होगे रे? चल उठ, उठ ना रे पागल, उठ। ले देखी, जब से मत चला, मत चला केहे हों, होगे ना पंचर दे। ले जात हों मुंशी, बाय बाय। शिव शिव। शिव शिव। चलो संगवारी, कमाए बर जाना हे मोला। कतको जाथे दुरुग, भिलाई, रायपुर, त कोई जाथे नागपुर चांदा। सोचे हों कि महूं जाहूं कमाए बर चांदा, तो चलना चाहिए कमाए बर चांदा। छोड़ के गंवई डहर डहर, छोड़ के गंवई डहर डहर, गंजा, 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 और गंवई गंजा। अरे, यहाँ दे तो मैं स्टेशन पहुंच गेंव तइसे लागथे। देखथों यहाँ अब्बड़ अकन ले बस खड़े हे। अब कइसे ढंग के पता लगाओं कि कते बस कहाँ जाथे, कते बस कहाँ नहीं। ना तो ये मेर कोई आदमी दिखत हे, पूछों ते पूछों, काकर ले पूछों। अरे चलो, रास्ता में कोई आदमी मिल जाही, ओकर से पूछ लेहूं। अरे, ये का जातिन हे जी? अच्छा, ये भैया ले पूछ लेथों। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम जी। ये भैया, ये बस कहाँ जाथे संगवारी? अरे, या, येला तो मैं कोई आदमी होही कहत रहेंव, फेर ये तो मूर्ति कस लागत हे। पर आज तक के मैं बहुत मूर्ति देखे हों, काबर हर गांव, हर शहर, चौक चौक में मड़ाए रथे। कते करा तो महात्मा गांधी के, त कते करा सुभाष चंद्र बोस के, पर अइसन मूर्ति मैं पहली बार देखे हों भाई। पता नहीं ये का मूर्ति होही। जा, अब समझे हों, नवरात्रि बर मड़ाए रहिन हे दुर्गा मैया, अउ वो दुर्गा मैया ल लेके तरिया में ठंडा कर डरिन, अब ये राक्षस ला इच करा मड़ा दे हे गा। वाह रे, वाह रे गाँव वाले हो, पर मोला का करना हे? कथे ना कि दुर्गा मैया के संग में राक्षस के घलो पूजा होथे। अउ मैं जाथों कमाए बर, एकर से सुंदर आशीर्वाद ले लेथों, ताकि जाते भार मोला काम बूता मिले अउ मैं बने बने रहूं। जय महाराज। देख रे भाई, मैं काम करे बर जावत हों, मोला अइसे आशीर्वाद दे, ताकि जाते भार मोला काम बूता मिले अउ मैं बने बने रहूं। जय भगवान। वाह रे, वाह रे, वाह रे। अब यहाँ ला मैं भगवान कहिके मार घोलान घोलान के पाँव परत हों। अब यहाँ ला देख ले, फकाफक धुंगिया उड़ा। वाह, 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 वाह। अरे ये भैया, अरे काबर मजाक करथस यार? बता दे संगवारी, ये बस कहाँ जाथे तेला? त मैं ठेका ले हों। ठेका ले त आधा मैं ड्राइवर कंडक्टर मन के मारे हलाकान हो जाथों। जहाँ बस खड़े होथे नहीं होय, वो होटल, वो पान ठेला में जा जाके खुसर जाथे। अब ए डहन यात्री मन ह भुगतात रहा। अरे भैया, मोला चांदा जाना है जी, चांदा। ओ, त ते मोर बर लात हस जिमी कांदा। कहाँ किहा कांदा पाबे? अरे मोला टिकट कटवाना है गा। कहाँ कहाँ काटूं? चांदा के, चांदा के। पर मैं सुते सुते भेजथों। वो तो बढ़िया के बात है, ओतिक लंबा रास्ता।